तनूरघोरा पापकासिनी तया न स्तन्वासन्तमया गिरिसन्ताभिचाकसेः या मे गिरिसन्तहस्तेभिवरस्तवे शिवां गिरित्रतां कुरु माहि गुंसेः पुरुखं जगत शिवेन वचसा त्वा गिरिसाच्छ वदामसि यथा नः सर्वमि जगदयुक्षगुं सुमना असत अध्यवोचदधिवक्ता प्रथमो देव्यो भीकिक अहिंस सर्वाञ्जं वयन्त सर्वाश्च यातु धान्यो धराचेः पराशुभ असौ यस्ताम्रो अरुण उत बभ्रुः सुमङ्गलः जय चैन गुं रुद्रा अभितो दिक्षु श्रिताः सहस्रसौ बेख गुहेड एमहे असौ वो स्रपते नीलग्रीवो विलो